रूपवान भइल निमन हो, सुंदरता निमन हो, लेकिन सुंदरता ले सुंदर हो ओकरा में गुण भइल जाता कि ना जोराई कि ना हो मशीन ताइए कुली मशीन में कहने को टांग ले आओ सब जे धई रह जन मन को चल बाजी अब ताके आराम से जो 1 मिनट भले लागे बीच में छेड़ मत करो हेलो जो राजा चलो हरी बाबू पानी पिया तले सावरिया सावरिया जल्दी बक्सो जोरन बाबू सावरिया रे सावरिया सावरिया गुरुदेव ब्रह्मा गुरुदेव विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात पार ब्रह्म तस्मै श्री ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते जय बोले श्री जय हो मैया सारिगा बिने करो कर जो अभी जब भंवर में पड़ल बिया राखहु लजियानु माया प्रबल है आपकी माता कोई न लखन हारी जल चर थल चर नभचर घट घट में बास तिहारी
बेलवा के तन उठाई माइक से जी जी ना हो वो दोनों बंद बा दोनों में से सब बक्सा बंद बक्सा सर और बंद बड़ी सर एगो पिछला खाली बोलते बा खाली होवे बोलता लाइन कर दो भाई काम हम देखियो करेगा 2 मिनट टाइम लगे फोन कइले बानी देखियो कर तार देखिए कौन तार हो हेल सबके चेक कर ली ध्यान दे बाबू जी हमने के हिंदू समाज के नियम बा कि हमने के परिवार में कोई भी शुभ कार्य होला तो सबसे पहले भगवान गणेश के पूजा करेला काहे कि वह मंगल के दाता है आ अमंगल के हरता है। जहाँ पे गणेश जी के आवाहन और पूजा कइल जाला बुलावल जाला उस जगह पवित्र और मंगलमय हो जाला और गणेश जी के पूजा दुनिया में सब जगह होला चाहे नीमन के बाउर होके आदमी के अइला पर होके या आदमी के गइला पर होके लेकिन गणेश जी के पूजा जरूर कइल जाला। कब ले जोराई हो अंसारी जी कब ले लाइन आइए मैसेंजर गई मैसेंजर गई अब आए संगीत का मालिक माता शारदे है लेकिन सनातन धर्म के लिए बाकी कोनो प्रकार के शुभ कार्य होला तो सबसे पहले भगवान गणेश की पूजा आखिर दुनिया में गणेश जी का पहले पूजा काहे कइल जाता है 33 कोटि देवता में सबसे पहले गणेश जी का पूजा काहे होता है। आज हमारे देश अमृत महोत्सव मना रहल बा 75 वर्ष हो गए देश के आजाद भइल अमृत महोत्सव पूरा भारत वर्ष में मनाया जाता हर घर पर हर परिवार में हर मकान पर झंडा लहराता और हमारे देश ऐसा देश दुनिया में कोनो देश नहीं है यह देश में जाने का उद्देश्य जौन बा कोनो देश में नहीं जहाँ पेड़ पौधा जानवर जहाँ सांप बिच्छू के भी पूजा करी जाता है कि ना अरे गणेश जी का पूजा को हमारे देश को ऑफ डाउन में जाता है जोड़ा आ जाता को चल जाता जो रिजल्ट जल्दी देखो है जब सुना गणेश जी के पूजा को हमारे देश बता रहा डाक बाबू क्या मोह देश का रहे वाला आदमी बनी जाना देश में जात पात छोट बड़ भेदभाव ऊंच नीच सावर के महत्व ना दिया इहे को देश बा जहाँ चित्र के पूजा ना करेला चरित्र के पूजा करेला और चित्र के करे पूजा होला जकर चरित्र बढ़िया होला रूपवान भइल निमन हो सुंदरता निमन हो लेकिन सुंदरता ले सुंदर हो ओकरा में गुण भइल बुझाता कि ना जोराई कि ना हो मशीन ताइए कुली मशीन में कहने को टांग लिया हो सब जे धई रहे मन को चल बाजी अब ताकत आराम से जो 1 मिनट भले लागे बीच में छेड़ मत करो हेलो जो बाबू हरी बाबू पानी पिया था